देवाचें उतर ह्या नियाळ माळान सगल्यांक तुमकां माये मोगाचो येवकार. मोगाल इश्टानो, देवान आमकां सगल्यांक तांची उतर परगोटूंक आपोवणें दिलां. होच आमच्या क्रिस्ती धर्माचो शेवट. आयच्या शुभ वर्तमानांत आमी हाचे विशीं आयकलां. जेजू आपल्या पाटलावदारांक सांगता, वचात आनी संवसारभर बरी खबर परगोट करात. आयज आमी बागयोन फ्रांसिस्क सावियराची दोमाजीक परब समोर उमता. बागयोन फ्रांसिस्कान जेजूची हीं उतरां आपल्या जिवितांत पाळून उदेंतीच्या देसांनी तो एक व्हरतो धर्म परगोटणार जावंक पावलो. जेजूची बरी खबर परगोटच्याक ताणें आपलें जिवीत जोरोयलें. आयज घडयेक काळ बदलला. एक धर्म परगोटणार जावंक आमचो देश सोडून परक्या देशांत वेची गरज ना. आमच्या जिविताची बरी गोवायकी दिवन आमी क्रिस्ताची खबर परगोटूंक जाता. क्रिस्ताची उतरां आयकून बागयोन फ्रांसिस्काचें जिवीत नियाळून जेजूची बरी खबर सदांच आमी परगोटुया. प्रार्थुया. मोगाला बापा, तुजी उतरां प्रार्थुया. मोगाल बापा, तुजें उतर मांडून घेवंक म्हाका तुजी कृपा दी. सुम्या जेजू क्रिस्ता, बापाची खुशी करूंक म्हाका तुजो आदार दी. पवित्र आत्म्या, जा तूं आमचो आलाशिरो आनी वाड. आमेन. म्हजे बरोबर तुमी देवाचें उतर नियाळां देखून देव बरें करूं. आमी परतून मेळसर खुशाल रावात, परवाशान रावात.